बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम नहमदुहु व नसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जिस दौर पे नाज़ाती अब हम दुनिया वाले वो ज़माना भूल गए। जिस दौर पे नाज़ाती अब हम दुनिया वाले वो ज़माना भूल गए। दूसरों को जगाना याद रहा, खुद होश में आना भूल गए। मुंह देख लिया आईने में, पर्दा ना देखा सीने में। मुंह देख लिया आईने में, पर्दा ना देखा सीने में। दिल ऐसा लगा जीने में, मरने को मुसलमान भूल गए। अज़ान तो अभी होती है मस्जिद के फिज़ा में अनवर। अज़ान तो अभी होती है मस्जिद के फिज़ा में अनवर। जिस ज़र से दिल हिल जाता वो ज़र लगाना भूल गए। इमादर कौम सुन गई मुश्किलों जवानों और अगली उलमाए किराम टोलो ते इस्लामी तरीके से सलाम है। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। दोस्तों ताबो याद भी कौन वक्त के हम सदा मदरसे की पसीने लग कौन वक्त के हम को सदा खबरी करी ना हम मगा तुम कहनियो मगा मुश्किलों मगा मदरसा दे सब दुनिया के लगाए तो सियासी मुश्किल ना खिशी ये मुश्किल ना खीगी तो सियासी मुद्दा सिहाती दारी जुड़ी सी सिहाती दारी न जुड़ीगी तो सियासी हुकूमत मुद्दा तो अजूर की हुकूमत तो अजूर न दिखे सियासी इस्लामाबाद पे खबर बुमा बंदेरा हम की इस्लामाबाद पे खबर सतोरा हमने के सियासी पुरचिनोर और सादी की नो सबसार इमो कादर इहतराम किया गया तो कादर इहतराम ने के सियासी मोड़ा गुरु न जुड़ी तोड़ा गुरु न जुड़ीगी सियासी तो मोड़ा गुरु न बोशियागा न बदीगी सियासी तो मोदी लकी जोन का रोजगार मिलो शियागा का रोजगार न मिलेगी सियासी तो मो बशीर बयाबान चूर की तो बाग चूर की कलाम ना वखलेगा तक कलाम न मिलेगी नहीं तो वो टूल चुवा जाते नन तो पसंद और कुरान की टूल सरत तो भाई सर मुहम्मद दिया गया यूं तो इलाका दे अगर इमो तो खालक दी अगर इमो तो जुआन दे अगर इमो तो मस्जिद दे अगर इमो तो दिल मफ्ता दे वाजा चीज़ें दे नन तो टूर ना पोती खालक कल शिरज़ाद अटूर ना पोती रास्ता खालक तुम कली दी अटूर ना पोती रास्ता खालक मुझुदी दी अटूर ना पोती रास्ता खालक ज़ुइन मुश्ता खुदा खीदी और अटूर ना चलांगो बिकार खालक जागा हम दबी लकीदी वाजा चले तो सोच करे दे तो बिकर करे दे तो चिता पता सी खाल को इतिमाद करे दे तो तरह करे वाला तो बदलून खबर है केवी तो चिता सोच करे दे तो हमेशा भी साले हुकुम बुनियाद बंद कीगी इतो भी सलाद रुपी सतड़े लिशेवी इतो भी सलाद लंगर सर तड़े लेवी इतो मसाल लंगर सर तड़े ले तो हर वक्त बोटी कालो लंगर तो दगना सुनकनियत से दगना मुजुदियत से दगना लिशिरदियत से अग लंगर की तकीने चावला शलू कर की तो दुरुपी खैर न दी मंदला तो दियो अस्पताल खैर न दी मंदला तो यू स्कूल खैर न दी मंदला तो दियो किलोमीटर रोड खैर न दी मंदला नन हम ब्यागते सुवावा नन हम आगते जिंदाबाद नन हम दागते सदा दुबादी लकी बदलून डाले नन हम तो दाग पटवाने चल गए नन हम तो दागते जिंदाबाद मुर्दाबाद जाए तो बदलून खायू आखवी दो सोच खत्म दली खायू आखवी दो तरकीर वस्तनी खायू आखवी खुदाई तो मुकादर गए तो बदलून खुदाई तो जहदर गए तो बदलून और जी ब्याह हमने इस्तेमाल कोर बखबला जुड़ी की कली दे मापरिंदा काम बखबला जुड़ी की नूर दे मापरिंदा इतना तो कोर अंगार दरवाजा तो कोर वाला जुड़े कली दे मापरिंदा नंजर तो कोर जुड़ावानी वाखरी थी नंजर तो दी लकी तो जुड़ावानी वाखरी थी तो बिया ईमान चेता दे इतो बिया फिकर चेता दे बावाल सर कवाला शेख नशी कवला पोला मावी इतिमाद न के पुछाई के पागु खालकी के सुकलुन रसना गालंगर की जुरास्तियों वागा मोतद लंगरी हसियात के मगो सर तक पली मसाले तड़े
ته د دولتمنو سره مسلې تړې ته د بابا او کاکا سره مسلې تړې دای دا مسلې حل کولی شي که دا یې حل کولی شي رایې او نه وایو چې د ما مسلې ته حل کوې که نه ایما خلکو بس مو هم منډې وکړي مو هم ستړي شو مو هم خلک وازمیلو تا ته د چا فکر نشته دغه بچی تلې مافته او دغه بچی دغه رشته دار تلې مافته دغه چرګوال تلې مافته د تا څه حیثیت دی چونګړیه تا ته تا څه حیثیت دی څه کله مو کارځي مو کې مزې کوو څه کله تو جوړې خبره راشي جوړې ته رسه څه کله تو روغې خبره راشي روغې ته رسه دغه وخت نه دی چې موږ ته پاسپورټ او اخري ځي وخت د بدلون دی ما ماته ته اوس خبره وکړه چې د بندي د مري پنجابي حصې ته ورغلي یو دا د موی مور خو تاسو ته ته که په جامع اعتماد لرې یا نه لرې مه لره خو ته خو په جمعیت ولره ته که په هغه اعتماد لرې نه لرې په دغو علمایو ولره ته چې د چا کور کې ناست دا مدرسه دی دلته څه خلک تو ته راغلي دي ته خپله بستره په خپل یاد وکړه ته خپل ضمیر په خپل یاد استعمال کړه دا خلک تو سره بیا غلطه نشي کولی او که دا وکړي هم دا د خدای ګرفت نه نه خلاصېږي معاش ته تاسو ولیدلو 20 کاله مینې پاتې شوی دی نن هغه یوازې دی نن هغه یوازې دی ښه عمان نن د هغه دي تاسو ته مې وایو څونګریا زموږ ځوانانو زموږ مشرانو دا علماو سره هستي سره سړی سپکېږي نه علماو سره داغ کې سړی سپکېږي نه علماو په محفل کې نستي سره سړی بېعزتېږي نه تو ته دا خلک قدر درکوي تاسو د اختار سره او دوست ته احترام ملوېږي که چېرې د موږ سړی موردي دپاره چې دې سره به د اسلام تحفظ کېږي دې سره به هر هغه بیل څنګه د اسلام خلاف دي چې هغه به رجکټ کېږي نو د تو په هغه ثوابو کې برابره حصه دی د تاسو ټولو ته مو اپیل دی موږ انشاءالله شپه ورځ کوشش وکړو چې د جمعیت علما اسلام امیدوار کوم یې باول دا د پټان عبدالخالق دپاره هم ضروري دي دا د څونګني دپاره هم ضروري دي دا د مفیدي علي شریفي دپاره هم ضروري دي دا د هر یو هر سړي دپاره ضروري دي چې هغه د دې علاقې ته ترقي او خوشحالي ولري ډېره مننه خوشحاله باد بریالي اوسئ